हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। आप लोग कैसे हैं? ऐसे भी अच्छे होंगे। तो हम आज गणेश जी के भजन गाएंगे। आप लोग को कैसे लगेगा? लाइक सब्सक्राइब कमेंट ज़रूर कीजिएगा आप लोग, ये कैसे लग रहा है आप लोगों के। वहाँ पेर होई के सवारी गौरी के ललनमा हो, मुसवा पेर होई के सवारी गौरी के ललनमा हो। आज अले हमरे अंगनवा गौरी के ललनमा हो। सुनो सखी, आज अले हमरे अंगनवा गौरी के ललनमा हो। गौरी के ललनवा, गौरी के ललनवा, गौरी के भोला जी के ललनवा, गौरी के पालनवा, भोला जी के हउए ललनवा। सखी अजो अइले अंगनवा हो, भोला जी के हउए ललनवा। सखी अजो अइले अंगनवा हो। गौरा जी के हउए पालनवा। सखी अजो अइले अंगनवा हो। मुसवा के कई के सवारी सखी अजो अइले अंगनवा हो। भोला जी के ललनवा, शिव जी के ललनवा, भोला जी के ललनवा, शिव गुरु के ललनवा। मुसवा के कई के सवारी सखी अजो अइले अंगनवा हो। मुसवा के कई के सवारी सखी अजो अइले अंगनवा हो। गौरा के पालनवा, गौरा के पालनवा, गौरा जी के पालनवा, गौरा जी के पालनवा। रिद्धि सिद्धि जी के सजनवा सखी अजो अइले अंगनवा हो। रिद्धि सिद्धि जी के सजनवा सखी अजो अइले अंगनवा हो। मुसवा के कैले सवारी सखी अजो अइले अंगनवा हो। दूबिया चंदन से घिसी घिसी भरबो कटोरी, चंदन घिची घिसी भरबो कटोरी। गौरा जी के ललन पालनवा के लगैबा चंदनवा सखी अइले अंगनवा हो। आज लगैबा चंदनवा सखी अजो अइले पालनवा हो। दुनिया में सबसे अगाड़ी हवनी है, बुद्धि विचार में पूजले सरू दुनिया। सबसे ही हमें पूजले सखी गौरी के पालनवा हो। सबसे अगाड़ी पूजले सखी गौरी के पालनवा हो। गौरी के पालनवा, रिद्धि सिद्धि के सजनवा, गौरी के पालनवा, रिद्धि सिद्धि के सजनवा। शिव भोला जी के हउए ललनवा सखी शिव दुनिया पूजा लेने हो। सबसे अगाड़ी पूजा ले सखी सारी दुनिया पूजा ले हो।